हाय गाइस, जय झूलेलाल। अॼु आहे 5 सेप्टेम्बर टीचर्स डे। तव्हां सभिनी खे टीचर्स डे जूं लख लख वाधायूं। हर कंहिंजी लाइफ में कोई न कोई टीचर हूंदो ई आहे उनखे टीच करण लाइ। नंढा हुयासीं त पहिरें नंबर ते ईंदा आहिनि माउ पीउ, वरी शादी थी वई पोइ ॿिए नंबर ते ईंदा आहिनि ससु सहुरो, ऐं 3 नंबर वारा गुरू हूंदा आहिनि हे असांजा घोट। असांखे हर नंढी नंढी ॻाल्हि असांखे सेखारींदा आहिनि, जीअं की आलो टुवाल गद्दे ते कीअं उछलबो आहे, जूता मोजा कीअं उछलबा आहिनि हेॾां खां होॾे, घर खे कीअं फैलाइबो आहे, रोटीअ में कमियूं कीअं कढिबियूं आहिनि। इहे सभु ॻाल्हियूं असां हिननि खां ई सिखंदा आहियूं। हे त नंढियूं नंढियूं आहिनि, इलाही वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं असांखे हिननि मां सिखणु मिलंदियूं आहिनि। त इन लाइ हिननि जहिड़े गुरुनि खे कोटि कोटि नमन। तव्हांखे बि कोई अगरि अथव अहिड़ो टीचर त कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो। हा, जय झूलेलाल।